एक गांव में एक गो गरीब बुढ़िया रहत रहे। बुढ़िया जाइत कर हलवाइन रहे, मिठाई बनाए बनाए के बेचत रहे और आपन जिंदगी चलात रहे। दसई जात्रा पहुँच रहे। बुढ़िया जात्रा में बेचेक ले बरन बरन कर मिठाई बनाए रहे। आपन जिंदगी और घघर चलाएक में कतना तकलीफ होएल, ई बात के बुढ़िया बेस तैर जानत रहे। ई तो विधि कर लिखल आहे, जे जतना मेहनत कर के जिंदगी से लड़ेल, उके ही ई दुनिया में बहुत तकलीफ उठाएक होएल। एहे दसई महीना रहे। बुढ़िया आपन घघरे ढेर मिठाई बनाए के राइख रहे। हीने हुने से भूलते भटकते एक गो सिंह इठाल भेड़ा बुढ़िया कर घर में ढुकलक और बुढ़िया कर सब मिठाई के खाएक लागलक। भेड़ा आए रहे से बेरा बुढ़िया घरे नी रहे। जब आलक तो जानलक कि भेड़ा घर में ढुईक है। बुढ़िया कर जीव खिसे एक अनजान भय से कांपेक लागलक। कहावत आहे, गरीब कहते हैं बात सिरायल, हाय रे पापी पेट, पेट खातिर आदमी के का नी करे खोएल। आपन पेट खातिर बुढ़िया पूंजी लगाए के किसिम किसिम कर मिठाई बनाए के बेचत रहे। मुदा बाहर एक दुसुट भेड़ा बुढ़िया कर घरे मिठाई पालक और मन मुताबिक खाएक शुरू करलक। भेड़ा बहुत ऐठाल और इतराल रहे, केखोनी गदनत रहे। बुढ़िया बेचारी डरे डरे आंगना में ठाड़ भेके हकालक, मोर घरे के ढुई खा। बुढ़िया कर बात सुन के भेड़ा इतराए के कहलक, मोय भे डूडू भेड़ कुंवारा, हाथी कर दुई दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। बुढ़िया भेड़ा कर बात सुन के अगम डरालक और ऊ जगह से भागेक लागलक। डरे बुढ़िया कर आधा जान होई गेलक। ऊके इसन बुझाएक लागलक कि मोयर गेलो। डहर में चलते चलते बुढ़िया एक गो हाथी से भेटालक। हाथी बुढ़िया के डराल देख पूछलक कि तोके का होलक जे इतना डराल बुझाथिस। बुढ़िया सब बात बतालक। तब हाथी कहलक कि चल तो मोर संगे, उके मोए साँड़ से इसन फेंकमई कि उकर पता तक नी लागी। बुढ़िया हाथी कर संगे अपन घघर आलक और आंगना में ठढ़ालक। हाथी बुढ़िया से कहलक, हकाओ तो। बुढ़िया हकालक। भेड़ा भितरे से कहलक, मोए भे डूडू भेड़ कुंवारा, हाथी कर दुई दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। हाथी ई बात के सुन के डराए गेलक और बुढ़िया के कहलक, मोय नी पारमू, ई तो मोर दुइयो दांत के तोड़ दे। हाथी कर बात के सुन के बुढ़िया कर जान आउरे सुइख गेलक। कोनो आसरा भरोसा और कोनो धीरज नी पालक। कहे ना, तेल मुड़े सऊब तेल लगैया, छुच्छा मुड़े क्यों नहीं। हाय रे हृदय, हाय रे मन। बुढ़िया कर आँख से झरझराल लोर गिरेक लागलक। चाइरो बटे उके अंधार दिसेक लागलक। जन्ने जात है तन्ने ठेहुना भैर गढ़ा भेत है। बुढ़िया के कोनो उपाय नी सूझेक लागलक। बुढ़िया हायर गुइन के जन्ने तन्ने जाएक लागलक। दुनिया में ओकर सहायता करेडिया क्यों नी दिखत है। कांदते कलपते जीव बेहाल, आँख से लोर ढरेक ढरेक के बुढ़िया कर छाती भीन जाए है। गरीब बुढ़िया और जन्ने मन तन्हे चलेक शुरू करे। चलते चलते डहर में एक गो बाघ भेटालक। बाघ बुढ़िया से हालचाल पूछलक। बुढ़िया हाय रे बिलखत बुढ़िया आपन बिपैत बाघ के बतालक। बाघ बुढ़िया के साहस देलक और कहलक कि चल तो मोय ऊ हरमजादा के खाएक कर देमू। संगे संगे बाघ हालक हकाए ले कहलक। बुढ़िया हकालक। भेड़ा कर ओहे पुराना बात सुनलक। भेड़ा कर बात सुन के बाघ भागे कर डहर नी पाएक लागलक। ए बुढ़िया, ई तो मोके कहत है रम जोड़ा बाघ फटाफट मारो, मोय तो एकले हऊ ना बाबा, मोय नी लागमू। टूटल दिल के डेढ़ दई सुइच के फिर चलेक लागलक। अब कोनो भरसा नी बुझालक। दुसुट भेड़ा कर सेहे लखे फिन डहर में गोटेक सांप बुढ़िया से भेटालक। सांप ओहे कैर कहलक और बुढ़िया कर संगे संगे आलक। बुढ़िया हकालक। बात सुन के सांप भागेक लागलक। अब बुढ़िया ठिन कोनो उपाय नी रही गेलक। दुनिया कर सौ भरसा के मोय धैर के घरे ढुकलक और गरियाते गरियाते कहेक लागलक, कौन पगैढा छोड़ के गरीब बुढ़िया डीड़ कर फेटा लिपटालक और एक गो मोट संगाट हाथ में लई मोर घरे ढुई खरे। देखलक बुढ़िया और कहत है, ओ तोहे ई है किस, तोहे मोके एतई साधथिस। बुढ़िया दुसुट भेड़ा के मारते मारते डंडा तोड़ देलक और भेड़ा मोयर गेलक। देखू, दुष्टता बेसी देरी नी टिकेल। साहसे दुनिया में सब कुछ है के गरीब बुढ़िया साहस करलक तब उके जान में जान आलक।